संगवारी हो, यहाँ पर मेन गेट देख सकत हा बड़े तरिया के। Just for looking. चल चल चल, पहली मस्त घूम ली, त रील बनाबो एक आध दू ठा। त देख सकत हा, फुल एंजॉय करत हे मन ह। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत है। तो संगवारी, अभी पहुंच गए मैं बड़े तरिया रायपुर की कुम्हारी। तो यहाँ पर हमन बाइक ला रखे हे जगह, तो ओकर पर्ची कटात हे भैया जगह 10 रुपये से। तो संगवारी, यहाँ पर देख से बड़ा सा हाथी, और यहाँ पर जस्ट जैसे मेन गेट है संगवारी हो बड़े तरिया की, यहाँ पर बहुत सारा शॉप है, चप्पल जूता फैंसी यहाँ पर लगे है सामान लइका मन के खरीदे के। यहाँ पर रोशनी कुछ ले, हाँ चलना, अभी टाइम नहीं, बाद में जोत रहो। हाँ संगवारी हो, यहाँ पर मेन गेट देख सकत हा बड़े तरिया के, जस्ट यहाँ पर, यहाँ टिकट कटाए लागी है तिया। तो संगवारी, फाइनली टिकट भी कट गई। यहाँ पर एक झन के 20 रुपये लेथे, दो झन के 40 रुपया। तो चलो अंदर चलथन हमन। आगे आगे जात हे, मोर हेलमेट ले पकड़े। लेकिन सुन्ना लागत हे नी। अभी खाली नहीं लगेगा, नाइट के भीड़ हुई, नाइट के। जस्ट फॉर लुकिंग, यहाँ पर देख सकत है संगवारी हो। चलो हम पूरा राउंड मारथन पहली, ओकर बाद रील भी बनाना है। तो अंदर घुसथन संगवारी हो, कुछ इस प्रकार से नज़ारा है बड़े तरिया। और फोटो खिंचा भिड़ गया ना, पाछू खिंचाबो, आप पहले घूम ली। नाइट के अच्छा दिखथे गा। चल चल चल, पहली मस्त घूम ली, त रील बनाबो एक आध दू ठा। फोटो खींचे में फुर्सत मत रह, ठीक है? संगवारी हो, यहाँ पर देख सकत हा तरिया के नज़ारा। अब बहुत बड़े तरिया है, यहाँ पर झूला लइका मन के फिट है। ये तो मछली आप आ रहे नहीं, तोला कहाँ कहाँ थे देख के। हाँ, यहाँ बैठे के ही मस्त। संगवारी हो, हमन आगे और आ चुके हैं। यहाँ पर देख सकत हो, बच्चा मन पूरा मस्ती करत हे, फुल एंजॉयमेंट करत हे मन। स्कूल के बच्चा है, आसपास में होही स्कूल, तो देख सकत हो, फुल एंजॉय करत हे मन ह। एक झन बिचारी जगह बैठे हे चुपचाप गुनत। ये है, ये जगह झूला देख सकत, कैसे झूलत हे डोंगा कस। त संगवारी, घूमत घूमत हमन अंदर आ चुके हैं। अभी बच्चा मन ला देखे, फुल एंजॉयमेंट करत हे एक अच्छा से। और यहाँ पर देख सकत बहुत सारा फूल है और तालाब है अंदर के। तो थोड़ा थोड़ा बतात चलथों मैं, और रील भी बनाना है एक आध दो ठो हमन ला। चलो झलकिया बतात चलथों मैं। चल पलट आराम से ना। त संगवारी, फाइनली हमन देख सकत ह ऊपर में आ गए, सबसे ऊपर में। ये देख सकत ह नज़ारा, कुछ इस प्रकार से नज़ारा है। अभी आप मन ला सिनेमेटिक में थोड़ा सा दिखाए हैं, और रोशनी सब तरफ घूमत हे, थोड़ा पास में चलथन ना, दिखाता हूँ आप मन ला भी। तो देख सकत ह संगवारी, कुछ इस प्रकार से नज़ारा है पूरा बड़े तालाब कुम्हारी रायपुर के फेमस जगह। काफ़ी सारा एल्बम भी शूट हुए हैं। अगर कभू भी मोला जिंदगी में भविष्य में मौका मिलही एल्बम बनाए के, तो मैं जरूर यहाँ पर एक एल्बम शूट करहूँ। ठीक है, आप मन इंतजार करो, बस सपोर्ट की जरूरत है, आप मन के सपोर्ट करा, सब कुछ हो सकी, सपना भी पूरा हो सकी। ठीक है। संगवारी हो, वीडियो बनाते रहे हमन इंस्टाग्राम में, ऐसा खा दे जो कि सिरा गए थे और चार्जिंग संगवारी पूरा उतार गया, खाद भी मिल गया। टेस्ट था। तो संगवारी हो, अभी शाम के समय हो गए 4, 5, 6 बज तो बज गई, पर लाइटिंग पूरा चालू हो गई थी, जगर मगर दिखत हे। थोड़ा और अंधेला होही ना तो और काफ़ी मजा आने वाला है। और यहाँ पर देख सकते काफ़ी ज़्यादा भीड़ है, खाना पीना के फुल व्यवस्था, पूरा स्टॉक है। और यहाँ पर देख सकत ह संगवारी, चेक कर सकत ह, काफ़ी खूबसूरत लोकेशन है, मस्त, एक नंबर। कैसे जी? तो चलो अपने सिनेमेटिक में थोड़ा दिखाता हूँ। तो संगवारी, फाइनली यहाँ से पूरा घूम डारेन, फिर डारेन, बैठ गेन, उठ गेन पूरा। अब चलथन, बाहर निकलथन। अलविदा बड़े तालाब, फिर से अब वो घूमबो फिरबो। तो संगवारी, फाइनली पूरा घूम के हम बाहर निकल मेन गेट बड़े तरिया रायपुर के कुम्हारी। तो चलो ठीक है। आके बहुत मजा मिलिस हे, नहीं आए हो यार, तुम मन एक बार आके देखा, बहुत मजा मिलथे। आवा बैठा रील बनावा, बहुत अच्छा लगथे। मतलब रील बनाए के खूबसूरत एक नंबर जगह है। हाँ। अपन अच्छा अच्छा रील शूट ले सकत है यहाँ। एल्बम भी काफी ज्यादा यहाँ रील शूट होगी, एल्बम भी शूटिंग होगी, फिल्म भी शूटिंग होगी सही, ठीक है। बहुत ज्यादा फेमस जगह है, ठीक है। हमला तो आके बहुत बहुत अच्छा लगे। अच्छा लगिस हे, हमन आए हन, फर्स्ट टाइम आए हन और बहुत ही खुश हो गए। अगर आप मन भी कोई नहीं आए हो है ना, एक आध झन नहीं आए हो है, तो आवा ये जगह ला, मौज मस्ती करा, घूमा, बैठा, खावा पिया, नाश्ता सब करा और रील बनावा। बहुत अच्छा जगह है भाई, नहीं आए चलो, चलो, ठीक है। आवा, घूम के देखा। और चार्जिंग भी बहुत ज्यादा सिरा गई, बहुत मुश्किल में मैं शूट करे हैं ब्लॉग ला। बहुत सारा फोटो बनाए हैं, रील बनाए हैं। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ। हाँ। और कुछ? चलो मिलबो नवा ब्लॉग कुछ नए के साथ। तब तक के लिए यीशु आप मन ला अच्छा रखी, बढ़िया रखी। टाटा, बाय बाय।